बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूँ साकिब बशीर। 3 मौज़ूआत पे हम बात करेंगे। एक तो चीफ जस्टिस लाहौर हाई कोर्ट का बड़ा दबंग ऐलान और उनका बयान सामने आया। ये अदलिया में मुदाखलत के हवाले से जो बयान है उस हवाले से हम बात करेंगे कि इसके असरात क्या हो सकते हैं। इसके अलावा हम बात करेंगे कि अडयाला जेल से बड़ी खबर क्या है, कौन सी जो नई दरखास्त है वो पीटीआई की जानिब से दी गई, और दानियाल चौधरी जो मुस्लिम लीग नून के एमएनए हैं वो पहुंचे थे, हुआ क्या था एक्चुअली वहां पे, वो अंदर की खबर आपको देंगे। इसके अलावा वहां पे इमरान खान साहब ने क्या बात की थी, और तीसरा हमारा मौजू होगा कि आईजी पंजाब उन्होंने 2 दिन लगातार जो है वो हाई कोर्ट, लाहौर हाई कोर्ट के सामने बात की, और उन्होंने ये कहा कि इस्लामाबाद हाई कोर्ट ने डाटा तक रसाई के हवाले से हमें रोक दिया है, तो हम डाटा जो है वो ना सीडीआर ले सकते हैं ना हम जियो फेंसिंग कोई करवा सकते हैं। तो उस हवाले से बात करेंगे कि आईजी पंजाब क्यों ये बात दुरुस्त नहीं कर रहे, और इस्लामाबाद हाई कोर्ट का हुक्म था क्या ऑडियो लीक्स केस में, क्योंकि जो सरगोदा वाकया और फिर अजहर मशवानी के भाई जो है उनके वाकयात के हवाले से दोनों केसेस में आईजी पंजाब ने ये बयान दिए। आप हमारे साथ रहिएगा, हम आप को तफसील से बताएंगे। हमारा यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लें, बेल आइकन का बटन प्रेस कर लें, ताकि जब भी हम कोई वीडियो अपलोड करते हैं तो फौरन उसका लिंक आपको मिल जाया करे। हम शुरू करते हैं चीफ जस्टिस लाहौर हाई कोर्ट की उस स्टेटमेंट से, उस बयान से जो उन्होंने कल रावलपिंडी में दिया। उसका एक हिस्सा मैं आपके सामने जरूर पढ़ना चाहूंगा, बताना चाहूंगा, क्योंकि उसकी रेलेवेंसी बहुत ज्यादा है, और वो एग्जैक्ट जो है वो आपके सामने मैं रखूंगा कि क्यों रेलेवेंसी है और उसके असरात क्या हो सकते हैं। चीफ जस्टिस लाहौर हाई कोर्ट सरगोदा वाकया का जिक्र करते हुए ये कहते हैं कि मुझे खुशी इस बात की है कि जज साहब ने, मतलब जो इंसदादे दहशतगर्दी अदालत सरगोदा के जज मोहम्मद अब्बास, उन्होंने जो कंप्लेंट लिखी उसके आखिर में उन्होंने लिखा कि मैं इनमें से किसी भी इकदाम से खौफजदा नहीं हूं, मैं सिर्फ आपके नॉलेज में लाना चाहता हूं ये जो कुछ हो रहा है हमारे साथ, जो कुछ हमारे साथ हो रहा है वो आपके नॉलेज में लाना चाहता हूं। और उसके बाद चीफ जस्टिस कहते हैं कि मेरी जो जज मोहम्मद अब्बास हैं उनसे फोन पर भी बात हुई, तो उन जज साहब ने कहा कि उन तमाम इकदामात के बावजूद, चाहे उसके लिए जो है वो उन्हें किसी भी किस्म की कुर्बानी देनी पड़े तो वो उसके लिए तैयार हैं, लेकिन किसी के साथ नाइंसाफी नहीं करेंगे। मुझे इस बात की इंतहाई खुशी है, अब चीफ जस्टिस खुद कह रहे हैं, मुझे इस बात की इंतहाई खुशी है, उनके इन अल्फाज से मेरा खून 1.5 किलो जो है वो बढ़ गया। मुझे फख्र है अपनी डिस्ट्रिक्ट जुडिशरी पर। यकीनन ऐसे बहुत से जो कंप्लेंट्स हैं हमारे पास। अच्छा, यहाँ पे जो चीफ जस्टिस लाहौर हाई कोर्ट है उन्होंने एक नई बात की जिसमें नई खबर है कि कंप्लेंट सिर्फ इंसदादे दहशतगर्दी अदालत सरगोदा के जज मोहम्मद अब्बास की नहीं है, वो कह रहे हैं कंप्लेंट्स और भी हैं, मतलब और भी जजेस की कंप्लेंट्स अदलिया में मुदाखलत के हवाले से हैं। लेकिन वो कहते हैं कि वो हम मंजर आम पे इसलिए नहीं लाए क्योंकि बहुत सारी चीजें ऐसे हो रही होती हैं जिनको साबित करना मुश्किल होता है। तो उन्होंने ये कहा कि हमारे पास कंप्लेंट्स आई हैं, वो कहते हैं कि कल सबूत मांगा जाएगा तो उसको साबित करना मुश्किल होगा, इसलिए वो मंजर आम पे नहीं लाए। लेकिन उन्होंने कहा कि मुझे खुशी इस बात की है कि हमारी डिस्ट्रिक्ट जुडिशरी बगैर किसी डर, खौफ और लालच के काम जो है वो जारी रखे हुए। और उन्होंने फिर यह भी बात की कि अल्लाह ताला की जात पर भरोसा होना चाहिए, वो जात जो है वो मौजूद है। और उन्होंने अदलिया की मुदाखलत के हवाले से जो इवेंट्स अभी रिसेंट पास्ट में हुए उनका हवाला देकर उन्होंने कहा कि ये मुदाखलत हमें रोकना होगी और ये रुकेगी। ये उन्होंने जो है वो बड़ा दबंग किस्म का जो उन्होंने ये फैसला, ये ऐलान किया और जो बयान दिया। और ये बयान जिस वक्त दिया गया उसकी अहमियत बहुत ज्यादा है, क्योंकि जिस वक्त वो बयान दे रहे थे उस वक्त जो जजेस ताइनाती पार्लिमानी कमेटी है उसका इजलास चल रहा था, और उस इजलास में चीफ जस्टिस
लाहौर हाई कोर्ट को अब सुप्रीम कोर्ट जो है वो उनकी तैनाती हो चुकी है, अभी सिर्फ नोटिफिकेशन आना बाकी है। जब हम ये वीडियो कर रहे हैं इसके बाद या इसके दौरान कहीं ना कहीं वो नोटिफिकेशन आ चुका होगा। अब बाकायदा तौर पर 3 जजेस सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में तैनात हो रहे हैं और एक लाहौर हाई कोर्ट के चीफ जस्टिस भी उसमें शामिल हैं, और उन्होंने कैटेगोरिकली ये बात की कि ये मुदाखलत रुकनी चाहिए, जो जुडिशरी में, अदलिया में किसी न किसी सतह पे जो मुदाखलत है वो अब रुकनी चाहिए। लेकिन चीफ जस्टिस काजी फाइज ईसा ये कहते रहे हैं कि उनके दौर में मुदाखलत नहीं हुई। 6 जजेस के हवाले से अपोलोजेटिक रवैया और जो बयान था उनका, मेरा ख्याल है कि उसने अदलिया को ओवरऑल बहुत ज्यादा नुकसान दिया है। बेहतर होता कि 6 जजेस ने जब ये खत लिखा, एक जज ने कहा कि मेरे घर में खुफिया कैमरे लगे, दूसरे जज ने कहा मुझे अप्रोच किया गया, तीसरे जज के बहनोई को उठाया गया, चौथे जज के मतलब उसको बीपी शूट हुआ, वालिद जो है उनको, मतलब ये इतने वाकयात इतने ज्यादा थे। लेकिन मतलब चीफ जस्टिस काजी फाइज ईसा उन्होंने एक क्लियर कट जो है वो लाइन लेने की बजाय अजम्पशंस ली कि ये अज्यूम कर रहे हैं कि ये हो सकता है, नहीं हो सकता, उनको साबित करना पड़ेगा या क्या होगा। एक क्लियर कट लाइन ली जाती और वो तकरीर, वो बयान, वो रिमार्क्स, वो ऑब्जर्वेशंस जो चीफ जस्टिस लाहौर हाई कोर्ट ने जो है वो अपनी तकरीर की है, वो काश के चीफ जस्टिस काजी फाइज ईसा की जानिब से होती जो इस अदलिया के हेड हैं, तो उसका असर मुख्तलिफ होता और आज ये मुदाखलत जो है वो ना हो रही होती। बहरहाल ये एक सिचुएशन है जो डेवलप हुई जिसमें चीफ जस्टिस लाहौर हाई कोर्ट जो है वो उन्होंने एक दबंग किस्म का ऐलान जो है वो किया और जो उन्होंने बयान दिया। अब आते हैं हम दूसरे अपने मौजू की तरफ, जिसमें इमरान खान साहब जो है वो अडयाला जेल में उनके खिलाफ 190 मिलियन पाउंड केस चल रहा है। उनकी स्टेटमेंट भी आई, स्टेटमेंट पे पहले बाद में बात करेंगे। उन्होंने दरखास्त भी दी। असल में हुआ क्या कि ये जो 190 मिलियन पाउंड केस है ये अब किस स्टेज पर है और कैसे आगे बढ़ रहा है और कब तक कंक्लूड हो सकता है। एक तो इसमें इस वक्त 23 गवाहों पे जरा हो चुकी है, 30 गवाहों के बयानात हो चुके हैं, टोटल 59 गवाह थे जिसमें से 10 जो है वो गिव अप कर लिए, जो प्रोसिक्यूशन है नैब है, तो रह गए 49। तो इसके अलावा जो मजीद गवाह भी जो है वो गिव अप करेगी जो प्रोसिक्यूशन है, तो ये तकरीबन आप ये कह सकते हैं कि 40 से 45 के दरमियान रह जाएंगे। तो 30 गवाहों के बयानात हो चुके हैं, अडयाला जेल में इनकी समातें चल रही हैं और 23 गवाहों पे जरा हो चुकी है। एक गवाह अब्दुल हमीद अनवर जो सेक्रेटरी है ARU एसेट रिकवरी यूनिट के, उनके गवाह हैं, उन पे जरा जो है वो की गई और इसमें अब 21 जून के लिए 4 मजीद गवाहों को अदालत ने तलब किया है। 21 जून को दोबारा अडयाला जेल में समात होगी। लेकिन इसमें दिलचस्प मामला ये हुआ कि दानियाल चौधरी जो मुस्लिम लीग नून के रावलपिंडी से MNA हैं, वो मौजूद थे वहां अडयाला जेल समात के दौरान। तो इमरान खान साहब ने उनको कहा कि आप जो है वो क्या नून लीग के हैं, और उनका मुकालमा हुआ और फिर उन्होंने जज साहब को मुखातब करके कहा कि ये क्या तरीका कार है कि हमारे लोग बाहर बैठे हुए हैं और ये जो है वो यहाँ पे पहुंचे हुए हैं। तो उन्होंने पहले कहा कि मैं वकील हूं और उन्होंने कहा कि मैं बतौर ऑब्जर्वर आया हूं। तो जज साहब को उन्होंने कार्ड भी दिखाया, बतौर वकील उन्होंने वर्दी पहनी हुई थी। लेकिन अदालत ने फिर ये कहा कि यहाँ तो बहुत सारे वकील हैं, कितने हजार वकील हैं, कोई भी जो है वो ऑब्जर्वर बन के आ जाए। तो फिर उसके बाद ये जो दानियाल चौधरी हैं वहां से फिर कमरे अदालत से बाहर जो है वो चले गए और उसके बाद दोबारा जो समात है वो रूटीन के साथ जो है वो जारी रही। अब इसमें हुआ ये कि एक गवाह पे जरा हुई और जहीर अब्बास साहब जो इमरान खान साहब के वकील हैं, उन्होंने जरा नहीं की। उनको BP का थोड़ा इशू हो गया था जिसकी वजह से उन्होंने कहा कि मैं जरा नहीं कर सकता। उसके बाद मजीद समात आगे नहीं बढ़ी थी। और इस केस में एक तो ये दरख्वास्त दी गई है बुशरा बीबी की जानिब से कि उनका जो चेकअप है, जो मेडिकल चेकअप है, वो करवाया जाए शौकत खानम हॉस्पिटल से दोबारा से। उनके टेस्ट और जो चेकअप है वो करवाया जाए। और इसके अलावा एक और दरखास्त जो इमरान खान और बुशरा बीबी के वकला ने दे रखी है कि उनकी जो समातें हैं
وہ 14 دن کے بعد روٹین میں جس طرح ان کی جو ہے وہ ہیئرنگز ہوتی ہیں وہی رکھی جائیں، وہی کی جائیں، اور اسی کے تحت جو ہے وہ یہ سماعتیں ہوں. یہ انہوں نے معاملہ جو ہے وہ رکھا ہوا ہے. اس میں یہ دیکھنا یہ ہے کہ اب عدالت جو وکیل، ان کے وکیل سے بات ہوئی میری، تو یہ ناصر جاوید رانا صاحب جب جج تھے تو اس وقت یہ درخواست دی گئی تھی، لیکن ابھی تک اس درخواست پر ڈیسیژن نہیں ہوا. تو جو وکلا ہیں عمران خان اور بشرا بی بی کے، انہوں نے کہا ہے کہ عدالت اس جو ہے وہ درخواست پر ڈیسیژن کرے، فیصلہ کرے، کیونکہ اگر عدالت منظور کرتی ہے تو پھر ہر 14، 15 یا 3 ہفتے بعد سماعت ہوا کرے گی، جس طرح باقی نیب کے کیسز میں ہوتی ہے. اگر عدالت منظور نہیں کرتی تو پھر اس کو چیلنج کر لیں گے وہ ہائی کورٹ میں، لیکن عدالت نے ابھی اس پر فیصلہ نہیں کیا. لیکن 21 جون کی تاریخ بہرحال جو ہے وہ پڑ چکی ہے. عمران خان صاحب نے جو گفتگو کی میڈیا کے ساتھ، انہوں نے یہ کہا کہ سرگودا کے جج نے لاہور ہائی کورٹ کو بتایا کہ کیسے خفیہ ادارے نے اس پر دباؤ ڈالا. اس جج کے گھر کی گیس کاٹ دی گئی. پی ٹی آئی کو جو جج ہیں ان پر جو وہ ان پر دباؤ ڈالا جا رہا ہے. جو جج ہمیں انصاف دینے لگتا ہے اسے پریشرائز کیا جاتا ہے. جو صحافی پی ٹی آئی کے حق میں بولتا ہے اسے پکڑ لیا جاتا ہے. رؤف حسن پر حملہ کر کے اس کا منہ کاٹ دیا گیا. علی زمان پر تشدد کیا گیا. ان سب میں خفیہ ادارہ شامل ہے. ہماری فوج اور پولیس ملازم جو وہ روز شہید ہو رہے ہیں. اس کے علاوہ انہوں نے کہا کہ خفیہ اداروں نے ہمیں تحفظ دینا ہے، لیکن اسے پی ٹی آئی کو ختم کرنے پر جو لگا دیا گیا ہے. چیف جسٹس کو پیغام ہے کہ وہ ملک میں قانون کی حکمرانی قائم کروائیں. چیف جسٹس کے سامنے قانون کی حکمرانی میں مداخلت ہو رہی ہے. ہماری پارٹی دفتر توڑ دیا گیا. قوم سرگودا کے 1، اسلام آباد ہائی کورٹ کے 6، سپریم کورٹ کے 3 ججز کو سلام پیش کرتی ہے. بجٹ کے مطابق ہم نے 13,000 ارب کا ریونیو اکٹھا کرنا ہے، جس میں سے 9,800 ارب قرض کا سود ادا کرنا ہے. بجٹ خسارہ پورا کرنے کے لیے ہمیں 7,500 ارب کا قرض لینا پڑے گا. پاکستان تو ڈوب چکا ہے. یہ ملک صرف سرمایہ کاری سے بچے گا جو قانون کی حکمرانی سے آئے گی. 50 سال میں سب سے کم سرمایہ کاری اس سال آئی. ملک کا مستقبل اندھیرے میں چلا گیا. تنخواہ دار طبقہ پر ٹیکس کا اضافی بوجھ ڈال دیا گیا. مذاکرات کے معاملے پر غلط بیانی نہ کی جائے کہ ہم مذاکرات نہیں چاہتے. جب فیصلے اوپر سے بڑے صاحب کریں گے تو پھر ان سے مذاکرات کا کیا فائدہ. جسٹس بندیال کے کہنے پر پی ڈی ایم سے مذاکرات کیے تو کہا گیا بڑے صاحب نے فیصلہ کیا ہے کہ جب تک بندیال ہے الیکشن نہیں ہوں گے. سیاستدان ہمیشہ مذاکرات سے ہی جانا جاتا ہے. ہم نے مشرف دور میں بھی اس کے نمائندے سے مذاکرات کیے، حکومت سے نہیں. پارٹی کو پیغام ہے گروپنگ ختم کر کے اکٹھی ہو جائے. یہ پاکستان کی زندگی موت کا مسئلہ ہے. اب بھی پارٹی میں جو گروپنگ کرے گا اسے نہیں چھوڑوں گا، سخت ایکشن لوں گا. خان صاحب آپ کیا چاہتے ہیں کہ اسٹیبلشمنٹ مذاکرات کے لیے نمائندہ مقرر کرے تب آپ مذاکرات کریں گے؟ صحافی نے سوال کیا تو عمران خان صحافی کا سوال دیے بغیر وہاں سے چلے گئے. اب 21 جون کو اس اہم کیس کی جو وہ سماعت ہوگی. 190 ملین پاؤنڈ کیس عید کے بعد اب اس کیس کی سماعت ہونی ہے. تیسرا ہمارا موضوع ہے آئی جی جو پنجاب ہیں، انہوں نے لاہور ہائی کورٹ کے سامنے یہ بیان دیا جب عدالت نے یہ کہا کہ جیو فینسنگ اور جو ڈیٹا جو ہے وہ کال ریکارڈ کا CDR، تو اس کے حوالے سے انہوں نے ایک تو بیان دیا سرگودا کا جو واقعہ ہے انسداد دہشت گردی عدالت کے جج کی طرف سے جو خط لکھا گیا تھا اس کے تناظر میں، اور پھر جب اظہر مشوانی کے بھائی کا جو ہے وہ کیس لگا ہوا تھا اس کیس میں، مطلب 2 کیسز میں انہوں نے یہ بیان دیا کہ اسلام آباد ہائی کورٹ کے آرڈر کے بعد ہمیں ڈیٹا تک رسائی نہیں مل رہی، جیو فینسنگ ہم نہیں کر سکتے، تو اس لیے اب ہم مجبور ہیں یا تو عدالت حکم دے دے تو پھر ہم کر لیں گے، وگرنہ ہم نہیں کر سکتے. تو اس حوالے سے میں تھوڑی سی تصحیح کر دوں. اسلام آباد ہائی کورٹ نے یہ حکم دیا ہے کہ جو فیئر ٹرائل ایکٹ میں ایک پروسیس دیا ہوا ہے کہ اگر کوئی بھی اس ڈیٹا تک رسائی لینا چاہتا ہے تو پولیس کا کوئی مجاز افسر ہوگا. وہ مجاز افسر متعلقہ جو ہے وہ اس کو کسی بھی جو سروس پرووائڈر ہے یا ٹیلی کام آپریٹر ہے ان کو درخواست دے گا. اس کے بعد اس کی جو وارنٹ ہے وہ لے گا ہائی کورٹ کے جج سے، مطلب منظوری لے گا، اور اس کے بعد وہ ڈیٹا تک رسائی حاصل کر سکتا ہے. مطلب یہ ہے کہ آئی جی پنجاب جو کہتے ہیں کہ ڈیٹا تک رسائی نہیں ہو سکتی، یہ درست نہیں ہے. اسلام آباد ہائی کورٹ نے ایگزیمپشن دی ہے. انہوں نے کہا ہے کہ غیر مجاز افسر کے جو مرضی ہے، جو بندہ بھی جائے اور ڈیٹا کہے کہ ڈیٹا دیں مجھے، ڈیٹا CDR دیں، جیو فینسنگ دیں، رسائی دیں، وہ نہیں. مجاز افسر ہوگا اور فیئر ٹرائل ایکٹ میں جو اس کا طریقہ کار جو پروسیس لکھا ہوا ہے
اس پروسیس کے تحت آپ رسائی حاصل کر سکتے ہیں۔ تو یہ ایک سٹیٹمنٹ تھی، کل میں نے ٹویٹ بھی کیا تھا اس حوالے سے کہ یہ سٹیٹمنٹ جو درست نہیں ہے۔ وہ ایکچوئل پوزیشن یہ ہے کہ غیر مجاز افسر جو ہے وہ رسائی حاصل نہیں کر سکتا، لیکن مجاز افسر اس فیئر ٹرائل ایکٹ میں لکھے ہوئے پروسیس کے تحت ڈیٹا تک یا جیو فینسنگ یا جو بھی چیزیں ہیں ان تک رسائی حاصل کر سکتا ہے، لیکن پروسیس مکمل کرنا ضروری ہے۔ تو یہ تھی آج کی 3 خبریں۔ یقیناً آپ کو یہ خبریں پسند آئیں گی، اس پہ فیڈ بیک دیجیے گا، کامنٹ کیجیے گا۔ بہت شکریہ۔